रात को ये एक लफ्ज पढ़कर सो जाएं, सुबह उठकर देख लेना बिस्तर के नीचे दौलत पड़ी होगी। अगर आपको लगता है ये सब झूठ है तो पढ़ के देख लो, पता चल जाएगा। बहुत ही आजमूदा और आसान वजीफा है। मोहतरम नाजरीन, आपने जिंदगी में कभी भी इस तरह नहीं देखा होगा कि आपके हाथों में दौलत आ गई, आप रात को सोए तो सुबह आपने देखा कि घर में हर तरफ दौलत ही दौलत है। तो ये जो वजीफा है, ये जो अमल है, ये इस तरह करके देगा। आप एक दफा पूरे यकीन के साथ इस वजीफे को कर लें। अगर हाथों में दौलत ना आई तो फिर कहना, क्योंकि जो अमल, जो वजीफा मैं आपको बताने जा रहा हूँ, इस अमल को, इस वजीफे को रात को आपने सोने से पहले पहले जरूर कर लेना है। इस अमल के बाद दौलत को आपसे प्यार हो जाएगा, दौलत आप पर आशिक हो जाएगी, आपका साथ जिंदगी भर नहीं छोड़ेगी। जितना मर्जी भी आप खर्च कर लें, पैसा आपके पास से खत्म नहीं होगा। आप लोगों से गुजारिश है कि इस वजीफे को और इस वीडियो को गौर से नोट फरमा लें, गौर से सुन लें, ताकि आप लोग इससे फायदा हासिल कर सकें। ये ऐसी परफेक्ट तस्बीह है, ऐसी पावरफुल तस्बीह है, इंशाअल्लाह रात को जब आप ये तस्बीह पढ़कर सोएंगे तो सुबह दौलत का जरूर इंतजाम हो जाएगा। आप लोगों से गुजारिश है कि जो तस्बीह आपको बताऊंगा, इसको पूरी तवज्जो के साथ आपने सुन लेना है, ताकि बाद में आप लोगों के लिए कोई मसला भी ना बने, कोई परेशानी भी न बने। आजकल के दौर में हर शख्स माली मुश्किलात में नजर आ रहा है, चाहे वो कोई मजदूर है या चाहे कोई अफसर है। कई लोगों के मुंह से ये बात सुनने में आती है कि घर के अखराजात इतने बढ़ गए हैं, पैसों से गुजारा ही नहीं होता, जितने मर्जी पैसे कमा लें, पैसे पूरे ही नहीं होते। इंशाअल्लाह आज का ये वजीफा आप कर लेंगे तो आपके रिज्क में इतना इजाफा अल्लाह पाक फरमा देंगे। गैबी हाथों से, गैब से आपके लिए इतनी दौलत आ जाएगी कि आपके घर के जितने भी दौलत और रिज्क के हवाले से परेशानियां हैं, मुश्किलात हैं, वो हमेशा हमेशा के लिए मेरा अल्लाह खत्म फरमा देगा। मेरे भाइयों, मेरी आपसे एक गुजारिश है, मैं कई बार अपनी वीडियो में बता चुका हूं, अल्लाह पाक से आप पूरे यकीन और पूरी उम्मीद के साथ मांगा करो, और जब आपका यकीन पुख्ता होगा तो अल्लाह पाक आपको जरूर अता फरमा देंगे। अल्लाह पाक के खजाने बहुत वसी हैं, आपकी मुश्किलात तमाम की तमाम दूर हो जाएंगी। वो तमाम मुश्किलात जो जिंदगी भर आपका पीछा नहीं छोड़ रही थी, अल्लाह के फजलो करम से दूर हो जाएंगी। अल्लाह पाक आपको इतना रिज्क, इतनी दौलत से माला माल कर देंगे। तो मेरे भाइयों, इस तस्बीह से आपकी जिंदगी के वो तमाम मसाइल खत्म हो जाएंगे जो पूरी जिंदगी खत्म ही नहीं हो रहे थे। चाहे आप कर्ज की दलदल में हैं तो मेरा अल्लाह इस वजीफे की बरकत से, इस तस्बीह की बरकत से आपको कर्ज से निकाल देगा। या आपके घर के अखराजात बहुत ज्यादा हैं, इनकम बहुत थोड़ी है, तो अल्लाह पाक ऐसे वसीले पैदा कर देगा, ऐसी जगह से आपको गैब के खजानों से रिज्क अता फरमा देगा कि आपकी जो भी मुश्किल है वो हमेशा हमेशा के लिए खत्म हो जाएगी। इस अमल को अपने पास पूरी तवज्जो से नोट फरमा लें, एक नोटबुक ले लें, पेन ले लें, क्योंकि बाद में लोग कमेंट्स में पूछते रहते हैं कि वजीफे की हमें समझ नहीं आई, वजीफे का हम किस तरह करें। तो मेरे भाइयों, इस वजीफे को अपने पास नोट फरमा लें। सबसे पहले मेरी उन तमाम बहनों से गुजारिश है, इस वजीफे को अपने खास अय्याम में बिल्कुल भी ना करना। ये अल्लाह पाक के 3 सफाती नाम मैं आपको बताऊंगा और साथ सूरत कौसर का वजीफा बताऊंगा, और आप रोजाना रात को सोते वक्त कर लें। इंशाअल्लाह आपके मालो दौलत में, आपके रिज्क में बेपनाह इजाफा हो जाएगा। इस वजीफे को आपने ज्यादा नहीं, सिर्फ 3 दिन करना है। 3 दिन आप पूरे यकीन के साथ कर लें तो सुबह आप उठकर देखेंगे, चौथे दिन तो आपके पास गैबी तरीकों से रिज्क, माल, दौलत आ चुका होगा। आपने बावजू हालत में अपने बेड पर जब आप सोने के लिए जाएं तो सबसे पहले 3 मरतबा अव्वल आखिर दुरूद शरीफ इस वजीफे से पहले पढ़ लें, और कोशिश करें कि जब आप ये वजीफा शुरू करें उस दौरान आपने किसी से बात नहीं करनी। आपने सबसे पहले इन 3 नामों की एक तस्बीह पढ़ लेनी है। पूरे 3 नामों को एक दफा पढ़ेंगे तो वो एक शुमार होगा। मैं बता देता हूं, मैं पढ़ लेता हूं आप लोगों के सामने, फिर आपने भी इस तरह पढ़ना है। या गनियू, या वहाबू, या रज़्ज़ाकू, एक शुमार करना है।
پھر اسی طرح یا غنیو، یا وہابو، یا رزاقو دوبارہ سن لیں، یا غنیو، یا وہابو، یا رزاقو، یہ پورے 3 نام ایک دفعہ پڑھیں گے تو وہ ایک شمار ہوگا، ایک تسبیح آپ نے اس کی پڑھ لینی ہے اور 11 مرتبہ سورۃ کوثر پڑھ لینی ہے، بعد پھر اپنے اللہ سے دعا کرنی ہے۔ صرف 3 دن آپ یہ عمل کر لیں، صرف 3 دن، چوتھے دن آپ کے پاس دولت خود چل کر آئے گی، دولت آپ پر عاشق ہو جائے گی۔ یہ ذکر کرتے ہوئے، یہ وظیفہ کرتے ہوئے، اس تسبیح کو پڑھتے ہوئے آپ نے سو جانا ہے، آپ نے اس عمل کو کر کے سونا ہے، یہ اپنی زندگی کا معمول بنا لیں۔ یقین کریں میرے بھائیوں، میرے دوستوں، بہنوں، آپ لوگ حیران رہ جائیں گے۔ اس عمل کے بارے میں اور زیادہ نہیں بتا سکتا۔ اس عمل میں اتنا دم ہے، اس عمل کی اتنی طاقت ہے، ایک دفعہ آپ کر لیں گے تو آپ خود حیران رہ جائیں گے۔ 3 دن کا وظیفہ یہ زندگی میں کر لو تو میں ایک دعوے کے ساتھ کہتا ہوں کہ آپ پوری زندگی مجھے جھولیاں اٹھا کر دعائیں دو گے کہ کسی نے کوئی وظیفہ بتایا تھا۔ جب آپ اپنے ہاتھوں میں دیکھیں گے کہ اتنا پیسہ، اتنی دولت، اتنا رزق کہاں سے آ گیا، آپ کے لیے سمجھنا مشکل ہو جائے گا، جاننا مشکل ہو جائے گا کہ میں نے ایسا کون سا کام کر دیا ہے۔ پہلے بھی میں یہی کام کرتا تھا، لیکن اللہ پاک نے اتنے رزق سے مجھے نواز دیا ہے، اتنا پیسہ عطا فرما دیا ہے کہ مجھے سمجھ ہی نہیں آ رہی۔ میری اپنے تمام ویورز سے گزارش ہے کہ اس عمل کو ان تمام بہن بھائی دوستوں کے ساتھ ضرور شیئر کریں جن کا گزارا مشکل سے ہو رہا ہے، جو مفلسی کا شکار ہیں، تنگی میں زندگی گزار رہے ہیں، تو اللہ پاک کے نام سے اپنے اللہ کو پکاریں گے تو ان کی اس مشکل کو اللہ پاک دور فرما دے گا، اس کا اجر آپ کو بھی ملے گا۔ جب ایک تو آپ اللہ پاک کے صفاتی نام، اس مبارک وظیفے کو دوسروں کے ساتھ شیئر کریں گے، ایک اس کا ثواب ملے گا، اور دوسرا جب ان کی مشکل ختم ہو جائے گی تو دوسرے طریقے سے آپ ان کی مدد کر رہے ہیں، اس سے بھی آپ کو بہت زیادہ اجر و ثواب ملے گا۔ آپ اس وظیفے کو خود بھی کریں اور ان تمام لوگوں کو بتائیں۔ اللہ پاک اس وظیفے کی برکت سے اپنے پیارے مبارک ناموں کے صدقے آپ کی مشکل کو آسان فرمائے۔ میری اللہ پاک سے دعا ہے کہ میرے جتنے بھی سبسکرائبر ہیں، میرے جتنے بھی ویورز ہیں، اللہ پاک ان کی مشکل کو دور فرمائے اور ان کو بہترین رزق عطا فرمائے۔ ان کے اوپر جو قرض کی پریشانی ہے، جو قرض میں پھنس چکے ہیں، اللہ پاک ان کا قرض دور فرمائے۔ جس طرح میں نے وظیفہ بتایا ہے، اسی طرح اس وظیفے کو ضرور کر لینا۔ ویڈیو پسند آئے تو ایک لائک ضرور کر دینا اور شیئر بھی ضرور کرنا۔ ایک نئی ویڈیو میں ایک نئے وظیفے، ایک نئے عمل، ایک نئی تسبیح کا عمل لے کر آپ کی خدمت میں حاضر